क दी जनता सभे भैया खेसारी के, माफ क दी जनता सभे भैया खेसारी के। दोष नहीं बा उनका ऊपर, दोष बा सब महामारी के। ठीक न कैला तू सब लोग आग लगा के गाड़ी के। दोष नहीं बा उनका ऊपर, दोष बा सब महामारी के। ठीक न कैला तू सब लोग आग लगा के गाड़ी के। गुस्सा में आके तोड़ फोड़ कैला मंच के बांस उखाड़ी के। गुस्सा में आके तोड़ फोड़ कैला मंच के बांस उखाड़ी के। माफ क दी जनता सभे भैया खेसारी के, माफ क दी जनता सभे भैया खेसारी के। गईल रहले मिले खातिर तोहनी से नेपाल में। 1.5 करोड़ के घाटा लागल बाड़े बुरा हाल में। गईल रहले मिले खातिर तोहनी से नेपाल में। 1.5 करोड़ के घाटा लागल बाड़े बुरा हाल में। मकसूद संजय बुलेट कहे ना लोग गाड़ी के। मोहन राहुल बुलेट कहे ना लोग गाड़ी के। माफ क दी जनता सभे भैया खेसारी के, माफ क दी जनता सभे भैया खेसारी के। एटीएम रिकॉर्डिंग स्टूडियो छपरा बहास।